तो हेलो गाइस, कैसे आप मन? आज हमन आ गए हन मूवी देखे ला। मोर छइयां भुइयां 3 मूवी लग गए हे थिएटर में। इतना भीड़ है, इतना भीड़ है। तो आवा बात करथन कैसे है मूवी। जेन मन देखे हो मोर छइयां भुइयां 2 मूवी ला, जेन मन ला पता ही होही, काबर कि 2 तो बहुत अच्छा रहिसे। तो उम्मीद हवय कि 3 भी बहुत अच्छा होही, ऐसे तो उम्मीद रहिस हवय। फिर अंदर गेन तो बहुत ही अंधेला अंधेला रहिस, अउ भीड़ बहुत ज़्यादा रहिस यार। मूवी में बहुत ज़्यादा भीड़ रहिस हवय, हाउसफुल रहिस हे, सीट कोई खाली नहीं रहिस हे। तो थोड़ा बहुत चिल्ला के, थोड़ा बहुत मस्ती करके, मूवी तो बहुत अच्छा रहिस हवय, एकदम ही ज़्यादा मजा आ जही आप मन ला, पूरा पैसा वसूल हो जही। गाना भी मस्त मस्त हवय, अउ अउ आप मन ला एक्टिंग ला भी देख के इंखर बहुत ही मजा आही, काबर कि जेन दीपक साहू भैया के जेन एक्टिंग है यार, तबाही एक्टिंग है। हर बार ओखर जेन एक्टिंग है ना, इतना ही मजा आथे। हर बार ओखर बोले के डायलॉग डिलीवरी, कॉमिक टाइमिंग बहुत अच्छा है। आप मन ला बहुत ही मजा आही, आप एक बार जरूर ही देखो यार, पिक्चर बहुत अच्छा है।